तबीयत ठीक भी नहीं है। मैं चेक करा के रहे डॉक्टर जगह तो मोर बीपी डाउन है 20%। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करत हो संगवारी हो। तो संगवारी हो, अभी बारिश स्टार्ट हो गए सुबह सुबह संगवारी हो, अभी 6, 6:30 बज गए संगवारी हो, और बूंदाबांदी स्टार्ट हो गए सुबह सुबह। भाई का करबे, रोशनी तो बाहर में खाना पका दिस, अंदर में भितरा दिस। और मोर जतका भी ये जगह छेके रहे हो ना बारी, बताए रहे ब्लॉग में, कई ठो ब्लॉग में, तो पूरा जी धज्जा उड़ गए हवा धूप म। काल अतकी ज्यादा आंधी तूफान आइस ना संध्या बेरा कल, त पूछ मत। तो चलो थोड़ा आप मन ल यहाँ के सीन भी बता देथन का हालत हो गई। और अभी भी हाँ, थोड़ा थोड़ा हवा तूफान चालू हो गई। तो चलो बताथन। तो संगवारी हो, ये देखो कैसे दिखत भाई, ये जगह पूरा जी मस्त घना घना लगाए रहे, पूरा देखो हवा है ना, पूरा चिथिर चिथिर बना दे, सब तरफ बिगाड़ दे जगह ला। आते देखो, और तरफ देखो, जगह जगह, जगह जगह, छेदा छेदा, पोला पोला, पूरा अतकी ज्यादा हवा धुआ करिस, पूछ मत संगवारी हो, पूरा धज्जिया उड़ा दे हे मोर बारी के। ओहो, दे जगह तो पूरा उड़ा दे हे भाई, ये दे पूरा जगह नक्शा नमूना ही बिगाड़ दे हे, पूरा कांटी पीटे रहे हो जगह, देखो कांटी ही निकल गए भाई, ये दे। यही दे रात के, अब का करबे, रात के काय करे सकबे, ये दे तो पूरा कांटी निकल गए हे जग के, अतकी ज्यादा हवा धुका आए रहिस ना, त पूछ मत, पूरा धज्जा उड़ गए हे। तेला देखत हन, अभी हवा धुका अउ करत हे, शांत होही ना, तने सब ल अच्छा से तरह बनाए बर लागही। ये जगह तो पूरा देखो उखाड़ ही दे हे जगह ला, पूरा ये देखो नीचे में कांटी पाटी पूरा पीटे रहे अच्छा से ना, पूरा धज्जा उड़ा दे। अब का बताऊं, तो अब देखो घटा कतका तरह छा हे, ये दे कतका तर छा हे। अभी सूर्य देव हल्का फुल्का उवत हे भैया, का करबे, घटा में बेचारा तोपा हे, उहू अच्छा, काज बताया जाए, पूरा जी पानी गिर देती त बढ़िया लगती संगवारी हो, काबर के अतकी ज्यादा गर्मी करत हे, पूछ मत। रोज के थोर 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 हवा धुका करत हे, हल्का बूंदाबांदी करत हे, बारिश होतेच नहीं है, होतेच नहीं, त काय ल कबे, नहीं होत हे बारिश। अब कोइलारी है, मोरिया साइड नहीं दिन फुल बारिश होइस बतात रहिस हे, वो हो रहिस, बाकी हमारे एती नहीं हो रहिस हे। आज रोशनी अंदर में खाना पकात हे भाई, ये दे। कैसे रोशनी, आज अंदर में खाना पकात हे सुबह सुबह? अब का करबे अभी? बाहर में रांधत नहीं, तब पानी गिरत हे बाहर में, तब अंदर में तो रांधत हे। ठंडा पानी पियत हस? ना, ठंडा करत हस। ठंडा करत हस। तेरे खाना पीना पकात हे सुबह के। अब का करही, बाहर में पकात रहिस हे, तब घरे पकाना पड़ा। सुबह सुबह बारिश स्टार्ट हो गई। मैं सोए रहे बाहर में खाट लगा के, तहन फिर जल्दी से फटाक से उठे और सब लोग रखे और फिर ब्लॉगिंग स्टार्ट करें। तो चलो आप मन बने रहो मोर ब्लॉग में। त संगवारी हो, आदमी मन सुबह तक नहीं होत हे जी, अउ गाय गरुवा ल ढील देथे अपन अपन। अब का करेला, धान चाउर लुआ सब मिसा गे ना, रबी फसल ना, त खुला अब मिल गे जगह। त देखो ये दे, कैसे ढील ढील देथे, काय करबे। त संगवारी हो, देखो ये जग के का हालत बन हो गई जी, पूरा एला देखत रहे हो ना, त पूरा है ना, का करबे, जतका भी काटी पीटे रहे हो, त लहस के टूट फूट के बराबर हो गए। त एला फटाफट बनाथन, फिर आप मन ला बताथन। त संगवारी हो, अभी करीबन 8 बजे हे संगवारी हो, अउ ये दे पूरा काम कंप्लीट कर ले हूँ। जतका भी बारी मोर हवा धूप तूफान में पूरा बिगड़ गे रहिस ना, नक्शा नमूना पूरा बना ले हूँ। अउ थोकन दरवाजा जगह सामने यही बचे हे, त खाना पीना खाबो कब कल संगवारी, भूख लाग गे मोला। एक आध घंटा काम करत करत खाली बांधत बुंधत जी, अब काय करबे, थोकन एकदम सुबह सुबह खाना खा थक मोर आदत हे, नी खा ना त पेट में चारा नी जही ना, तब का ला बताओ। आई तो मोर लाइफ स्टाइल, जैसे मैं रहता हूँ वैसे आप मन ला बतात हूँ, जो रहते रियलिटी वही ला बतात हूँ। आए दे रोशनी अभी पसात हस ना, ते दे हमर खाना ला पकात हे, पक गे, सब्जी हो गे, त सब्जी हो गे, चटनी काय मैं नहीं जानो। दाल आलू चटनी। दाल अउ आलू चटनी कहत हे। तो चलो एला फटाक से करिए और खाबो, फिर आप मन ला मिलबो। त संगवारी हो, खाना नंबर हो गे जी, बहुत अच्छा लगे जी खाए त, एकदम पेट खाली हो गे जी। भूख लागथे त मैं इंतजार करे नहीं सकूँ, बस खाना है भाई, खाना रहथे मोला। अब का घाम तो करत हे भाई, और हल्का हल्का ठंडा भी करत हे। पता नहीं आज थोड़ा धुका है ना, मस्त ठंडा ठंडा लागत हे, गर्मी नहीं लागत हे। फिर जैसे 11-12 बजही त ऑटोमेटिक गर्म हो जाही भाई, बा ऐसे बात नहीं। आए दे रोशनी, ओकर भी खाना पीना निकालत हे, मोर तो हो गए हो दे, वो भी खात हे। तो चलो थोड़ा आराम करते संगवारी हो, बने रहो आप मन। तो संगवारी हो, अभी के अराउंड 12 बज के 50 मिनट हो गए संगवारी हो, और मैं नहा धो के खा पी के रेडी हो चुके हो, जगह बिस्तर में बैठे हो। और रोशनी का करत हे, आप मन ला बतात हो, ए दे रोशनी ये दे अथान पकड़े हे, अथान ला हलात हे, नवा नवा अथान बोरे हे। अउ ये दे एकर खाना पीना, खाना पीना भी निकाल ले हे, त अहू नहा धो के रेडी होके आ गए हे। हमें तो पूरा खा पी के रेडी हो गए हैं। हमर घर में दे आ गए हमर छोटे निखिल चिटर्री। फोटो खिंचत हे, फोटो खिंचत हे। एती रे, एती, एती। ए, काय कहत हे टकलू? छोड़ना नहीं करना उसने बेचारा ला। काय कहत हे बेटा? भात खाबे? हाँ, चल, भात खाबे चाची संग, चल। ए लड़का हमर घर ला भागत हे भाई, काबर ओकर चाची चाचा आ गइस हे। ओए दे, ओकर बर केरा लानिस हे। खुश हो गए हे। ओए, कैसे हो गए? हाँ, उगलात हे। बक्सा में गोड़ ला निकल आई थी। तो चलो संगवारी हो, खाना पीना तो होइच गे हे हमन के, मोर तो होय, रोशनी खात हे, आ लड़का हमर घर में आके बदमाशी करत हे। चलो आप मन बने रहो आगे। तो संगवारी हो, अभी 2 बज गे संगवारी हो, राउंड, अउ दे पैंट शर्ट देखो पहिने हो, अउ बनियाई अउ लाइन तो कट गे, भारी भभकत हे। अउ अभी एक ठन रील बनाए हो, 1 रुपया वाला अंडा दिखे रानी, काफी लोगों ने आप देख भी ले होइहा मोर वीडियो ला, काबर के शॉर्ट वीडियो पहली अपलोड होथे, ओकर बाद ब्लॉगिंग वीडियो अपलोड होथे, काबर के संझा संझा शॉर्ट वीडियो अपलोड होथे, अउ सुबह सुबह ब्लॉगिंग। त आप मन तो देखे डारे होइहा कतको आदमी, अउ नहीं देखे हो जाओ देखो मोर चैनल में, 1 रुपया वाला अंडा दिखे रानी। अउ कोन रोल करे जानथो, अउ कतको तो देखे डारे होइहा। ये दे एक झेबे राज एंगा, राज एंगा। त ये दे संगवारी हो, राज हे करना हमर गाँव के आसपास के लड़का, त एकर संग में बनाए हो 1 रुपया वाला अंडा दिखे रानी। त आप मन देखे होइहा आधा से ज्यादा, अउ नहीं देखे होइहा त देख लूहू भाई बढ़िया अच्छा से, ठीक है। त चलो, काफी पसीना लगत हे, बस अपडेट देबे वीडियो बनात रहे अभी के, तहन फिर आप मन ला मिलबो थोकन देर बाद में। त संगवारी हो, अभी 4 बज गए हे संगवारी हो, अब अतका ज्यादा, अतका ज्यादा गर्मी करत हे ना, त झन पूछ संगवारी हो। लाइन भी आज ना जुगुर जागर लागत हे, अउ कुछ लाइन ढंग से नहीं है, ना पंखा चलत, ना कुछ नहीं चलत हे। त अतका टाइम लम्बे हे, वही तो दिखत हे, देखत हा, लीम के पेड़, लीम के था, हाँ, लीम के पेड़, वही जगह जाके अतका टाइम ला टहलत रहे, बैठे रहे, तापत रहे, उतकत रहे, फुतकत रहे, सब करत रहे। अब अतकी ज्यादा गर्मी, किंदरत हँव ओती ओती जाथर कथा, लाइन तो चलत नहीं है, पंखा चलत नहीं है, तो काय करबे? आज रोशनी का करत हे, देखो दे, ये दे भाजी टोरत हे। का भाजी जानथा? का भाजी टोरत हे जी? कलेरा भाजी। कलेरा के भाजी, ये देखो, ये दे। कलेरा के भाजी टोरत, कोन जनी कर मम्मी भाई काकर भाई ये दारी के हे आप। काबर कहिला हमर जतका भी ये दे कलेरा रहिस त पहिली बता रहे हूँ, सब ह सुखा के पतलिया गे हे गर्मी में। काज करही बिचारी बिचारा ह, सुखही जी, पानी वा पाथिस त कुछु जी रथिस, त फल पात हे रोज पाए, बाकी पूरा सूख गे हे, देखो ते दे। अब पानी देत नहीं हे दारी ये ह, काबर नहीं देत हस? रोज पानी देथे वहाँ। कतक पानी दे, इसने सुखाथिस पानी नहीं देथे त? हाँ, सुखाथे ओकर मर्जी में, रोज पानी देथे वहाँ। बड़ रोज पानी देत हस। रोज पानी दे। देख ना, सुखा जात हे, पानी ला देत नहीं, अउ देत हूँ, देत हूँ कथे। रोज देत हूँ, दू टाइम, संझा बिहना। संझा बिहना। तो का करबे, इसने तो हालत चलत हे। अतका दिन ला घर के ब्लॉग नहीं बनात रहे हो ना, तो आप मन ला पता नहीं मिलिस, काफी ज्यादा वीडियो बना डार रहे हैं, तो उही ला आप मन ला अपलोड करके दे दे रहे हो। अब तो घर के ब्लॉग बनही, अभी गर्मी दिन हे, ओतका ज्यादा बाहर जाए नहीं सकों मैं, हाँ, ओती ओती, कहाँ ओती ओती नाचहूँ अभी गर्मी दिन में। अब वैसे भी मोर तबीयत ठीक भी नहीं है, मैं चेक करा के रहे हूँ डॉक्टर जगह, तो मोर बीपी डाउन है 20% वैसे भी। त थोकन आलस आलस अउ कमजोरी कमजोरी मोर लागत हे, तभी मैं फिलहाल अभी कोई गाँव कोई जगह जा नहीं सकूँ। अगर कोई जगह जाना पड़ही, कोई जगह अगर कुछ काम पड़ जाही, तो इस जगह के आप मन ला ब्लॉग मिलही, अगर चल दूँ ता कहीं जगह, बाकी अभी नहीं जा सकूँ भाई, मोर हालत थोकन ठीक नहीं है। अउ थोकन ना 3-4 दिन हो गए, कुछ लागतेच नहीं है। आए दिन मैं कहत हूँ, रोशनी का कहत, मोर तबीयत ठीक है कहत है। ठीक है का तबीयत, ये झूठ बोलत है। तब मैं झूठ बोलत हूँ का ले? हाँ। ऐसे घर वाली होना चाहिए, ऐसे होना चाहिए जी, ऐसे होना चाहिए, ऐसे। अब मैं झूठ बोलत हूँ का? मोला नीचे गिरात है आप मन के सामने, इसने करथे काई करबे। तो चलो अपन बने रहो, गर्मी सबसे ज्यादा पड़त है, ओकरे बीच बीच में, बीच बीच में आप मन ला चिटी चिटी अपडेट देत जात हूँ। फिर शाम होई तो फिर देबो। ठंडा करत है हमारे। हाँ, ठंडा करत है, अतके गर्मी है, ठंडा लागत है। गधी। त चलो अपन बने रहो। त संगवारी हो, अभी के राउंड 6 बज गे जी। अउ ददा रे, ददा रे घटा, कतका घटा आथे जी। ए दे, सारंग गड़ंग ला आथे, देखो तो घटा जा। अरे, आज पानी ना अब्बड़ गिरही कहूँ लागत हे। ए दे, पूरा घटा, रोज के रोज ई चंगला घटा आथे, अउ वहू उंगला आथे, डेली के परेशान कर देथे डेली घटा घा के। अउ रोशनी बिचारी रोज के जब खाना पीना पका के रोज के आगी ले बुताए बर लागथे। अभी हवा करे चालू कर दिस ना, अब फेर आगी ले बुताही त बनही। या हमर खदर छानी घर आगी धर दिही। कैसे रोशनी? आ ये दे पूरा लोई लोई बना दे रहे बेचारी। अब कोन जानी हवा धुका के मारे ये दे चालू हो गए। देखा ये दे हवा धुका हा, तब पता नहीं आप ऊपर काहे से के भइगे, भइगे, भूता, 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 भइगे, भइगे। चल, चल, रख, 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 साए, साए, रख, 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 हवा धुका गे। संगवारी हो, साग ह फाइनली पक गे हे। एदे अब रोटी बनाए बाँचे हे, बेलत रहिस हे, त सामान मन ला थोकन भितराए हूँ महूँ संग में। ते दे पकही अउ देखत हस घाटा ला। त चलो आप मन बने रहो, आप मन बताबो कुछु कुछु सामान ला भितराए बर लागे। त संगवारी हो, अभी करीबन 7 बज गे जी, हवा धुका थोकन शांति हो गे हे। अउ ए दे सब्जी, आलू के सब्जी, ए दे रोटी। तो अभी खाथन, ए दे रोटी पका दिस हे रोशनी बढ़िया, अंदर में पकाइस हे घर अंदर, बाहर में धूप हवा धुका करत रही। तो ले चलो खाथन। तो संगवारी हो, रोटी खाथन अभी, सात आठ रोटी खाए हो जी आज। और हवा धुका फिर चालू हो गे, दे धुकत हे। और रोशनी मोला रोटी पीठा देख के कोन जन कहाँ गिस हे बाहर साइड, ठीक है। और का बताऊँ, एडिटिंग भी मोला करना रहथे, ठीक है। तो आगे वीडियो ब्लॉग और शूट नहीं करूँ, बस अभी के लिए इतना ही। अगर वीडियो में यहाँ तक आ ही गए हो तो चैनल सब्सक्राइब जरूर कर लो जी, और बेल आइकन वाले घंटे जरूर दबा दो, ऑल पे सेट जरूर कर लो, लाइक सब्सक्राइब, चैनल को सब्सक्राइब जरूर कर लो। जैसे बनथे वैसे भाई ला सपोर्ट कर लो। तो चलो मिलथन कल नेक्स्ट ब्लॉग में कुछ नया के साथ, तब तक के लिए इस भाई को दीजिए इजाज़त।